करी ना तब आपके माई ना खाली जब तक तब बड़बड़ात रही काहे ऐसे करेली काहे ऐसे करे तो तू करा के हम कहलू कि ऐसे काहे के कहत रही हम का पूछ हम कुछ पूछ देम तो कहम का हम माई के जाके बोल देलिए कुछ वैसा नहीं हो कोनो बात ना देखिए ना कुछ करते समय तो पुटर पुटर अपने मना में बुदबुदात रहली कुछ गाली देते रहली बुदबुदात रहली हमरा अच्छा ना लगला जी ई सब आपसे कह देली हां तो ठीक है बाटे ना करी हमको बता दे पुकारा के काहे के बोलत रहली पूजा पाठ कर समझा दी उनका के हम ना तो हम के दिन बोल देम ना आपको का बुरा लागे ना बोलियो मत तू हम समझा न दही हां ठीक बता जाई समझा दी बढ़िया से प्यार से जा तनी मैं कुछ करे के तो कर हम का करी जब देखो तब पता नहीं कि का कैसन सास मिल गई हमरा के देख के खाली जरत रहले देखल ना चाहे कि ई कैसे बिया कैसे पूजा करते कैसे रहती आई जाए दा आज ना तो काल इनकर हम समझेंगे जात नहीं हम पूजा कर लेते पूजा करे के टाइम हो गइल बाटे हमर घर में सुख शांति ऐसी बनल अरे ये पतोहिया आ गली जब देखो तब शुभ काम कर जाए ना अरे जब देखो बड़ी रे टोक देवेली बड़बड़ात रह हमरा से का हम पूजा करम न की के जानी कहां तेरा मेरी घंटी बजा देले एगो ये पतो बिया 14 वाली पूजा होला सांसरे में पूजा होला अरे का करतली रे का लोकत नहीं के हम का करतनी जब देखे तब आके पीछे से टोक दी ना ता काम कर बा चल जल्दी धान और छत को डाले बन जल्दी उठा के ले आई चले वो तो हमार किस्मत आप 2 मिनट शांति ना रह सकी ना पूजो कर खुनी जब देखो तब अरे पतैया आवाज खाली लगात रहलू दिन भर में 10 वाली पूजा होला जल्दी आ काम कर जल्दी चल हम देना हम जाते पूजा कर ही के आई जल्दी आओ जाके करे के करी हम नहीं हे माता रानी प्लीज हम थोड़ा सासू मां के ना बुद्धि दी कि थोड़ा बढ़िया से बोले तो करे असन सास मिल गए बिना का करी जय माता रानी भगवान का तना हमारा के बढ़िया मेहरारू मिलल बिया कि एकदम हमेशा पूजे पाठ में लगा रहले काश कर एकदम ओइसन मेहरारू सब करा के दिह एकदम देखो तनी कि कोनो तो नहिबो ना करली हमार मेहरारू ठंडो में नहाती है एकदम पूजा अगरबत्ती एकदम पूछे के नहीं खे काम से बड़बड़ाता रे का कुछ ना बैठू मैंने दिन भर तार मेरा पूजा कर ले कमा के करी रे काम के करी काम नहीं के करत जब देखिए तो घंटी हिलावत रहे ओकरा कौन भगवान से भेंट होला बच्चो अरे तो का जलन बाटे घंटी हिलावत रहले चाहे कौन चीज करत रहले तो पूजा करती है कितना बढ़िया काम करती है संगवा तो तू कर पलुआ में बांध के गंजिया हम काहे करी करते ना बियाह उ जितना करी हमरो को उतने पुनावा ना मिली पगला गइल बन सब पूरा घर परिवार का हमारा के टाइम से भोजन ना करबो खिया दो बस आ दिन भर तक अगरबत्ती फूल चढ़ाता रहता मंदिर में ई कौन है यो 9 दिन के टाइम में मिलल बाटे नवरात्र में तू बैठ तो करे के देख जरते रहते जानता है कि 9 दिन ना पूजा करे के बाटे खूब बढ़िया से जितना देवी माई के मना लेबे के बाटे रात दिन पूजे में होला बतलाऊ रात दिन पूजा होला कैसे अब करो का करो रात दिन पूजा ना करत तुम एकदम कपार पर चढ़ रहा था यो करो हमर जानता कि तोरा नियन माइए अब के होके रखी सब हमार बतिया खराब लगता मेरा लोग बतिया नीमन लगता बाहर जमाना नीके खात ना कहते कोनो काम धंधा नहीं कर दिन भर पूजे करत रहती है अरे समय मिली तो करी ना का तुम एकदम माथा चटले बड़ी हमरो हां जा तू कर पूजा जा भगवान है तारा मुंह में कवर डाल के चल जे काम ना करबा जाता तू पूजा करे से पेट भर जी करबे करी पूजा करी ना आई हो दादा आई देख ल गई ना मेहरा रुके आजकल के ये तो जमाने बटे महतारी के कुछ केहू नहीं किया तेरा बेरी घंटी हिलेले से का तो खूब ने हम बड़का महान आदमी बनी पूजा करतनी और माई बाबू से बढ़ के दुनिया में कुछ न होला माई के दुआ न अगर दे दी तो खाली कब ना जाई माई के बदुआ कब ना टावल जाई जा कर जा पूजा हमरा के लात से मार कर जा दिन भर पूजा में नींद वाला जा ले लाई चली चलो अरे अब तो ये तनी एक गिलास पानी दे रे देखो अब का ना कहने जब पूजा कर देखली ना जाले तबे इनकर खाली प्याज तक गेहूं सब कुछ याद आ जाला अरे कहां रे डोलची ओलची ले टोक देली ना चली जवाब दी ही अरे जा तो ये मंदिर में लिया के जाता नहीं करा के घरे पूजा कइबे करे त मंदिर में गइला कौन जरूरत बाटे अब दी ही जवाब खोद के पूछेली मंदिरों में पूजे करना आदमी जाना कि क्या करे जाना हमरा भूख लागल बा हाथ ना सेव केला काट के लेके जाता सब मंदिर में चढ़ावे खातिर दूधू का हाथ भगवान देले बने काहे खातिन खाही खाती ना
तो का करे खातिर दिल बनतन ची बना ना सकेलू। तनी एक गिलास पानी दिए बेटा, जल्दी बड़ी प्यास लाग। चली जी देर होता है मंदिर जाए के, इनके छोड़ दे लेके पी ले चली। अरे पता ये दे एक गिलास और उतना फल फूल ले जाके चढ़ा दे में मोए कुकुर बिलार खा दिए से हमरा के एगो दे दे रखते खा ले रही पेट भरे करे। अरे मातो के प्रसाद में तू नजर लगा देलू। शर्म कर माता के भक्ति करबू ना तो तारा पुण्य मिली। अच्छा हमार आत्मा जुड़े तो तोनी के ना फल मिली। ना मिली हमनी के फल का मिली। चली जी चलो, ये खाली चलो, बड़बड़ करत रही हां। अरे तनी एक गिलास पानी दे के जी सर आओ तो ये तब देवे के तब पियो तू ताकत रह। हे भगवान देख लो ठीक ही आदमी कहे ना, पत्थर के मूर्ति पूजा तली आया अपन माई आदमी लाते से मारता ना बार जमाना। इतना फल फूल ले जाकर रुपये पैसा आदमी मंदिर में छोड़ के आ जाए सबूर बा। जहाँ एगो फल एगो केला लेके खा ले ना सब कोई के तारा मतरिया उठा के खैलस ये बार जमाना हैसन जमाना में आग ना लग जाई। अपन माई के लोग पूछत नहीं कि हाँ माई का हाल चाल बाटे का नहीं के आ दिन भर 50 साली घंटी आई अगरबत्ती बजाव तन जा जैसन करब जा वैसे नहीं पैब जा तहन जाना। प्रणाम भैया हम संतोष सारथी। नमस्कार प्रणाम भैया हम आई पूजा गुप्ता। नमस्कार प्रणाम भैया हम सपना सिंह। देखिए हमने एगो वीडियो बनाने जा वीडियो बनाए खास मकसद ये लगे देखिए सही बात बाटे ऐसे आजकल होत हटे आदमी अपना माई की माई कुछ नहीं के समझता दिन भर मंदिर में है जाता हो जाए दर्शन करे चल जाता। देखिए माई के चरनिया में बसल चारों धाम बा। माई बाबू की पूजा करी सब तीर्थ घर में मिली। ई ना कि माई बाबू की लाते मारे सब मंदिर मंदिर घूमी कुछ नहीं के रखल। देखिए माई बाबू के सेवा सब कुछ होला आ माई बाबू की सेवा करम तो दुनिया में सब कुछ मिली। ई ना कि माई बाबू के लाते से मारी सब मंदिर तीर्थ करते कुछ नहीं के मिले वाला। भगवान भी यह कहले बानन कि माई बाबू के सेवा करबा तो हमहू खुश रहम। जरूर नहीं ऐसे होगा था कि लोग मंदिर मंदिर घुमाता माई बाप की लात मारता। देखिए ऐसे ना हो कि सही। अगर वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करब कमेंट करब शेयर करब। हमने की अपन चैनल बटे वीआईपी कॉमेडी वर्ल्ड सब्सक्राइब जरूर करब। तो ये वीडियो से नहीं जाए अगले वीडियो फिर से मिल जाए। बाय बाय।